नमस्कार भाई लोगन, कैसन बाड़ा लोग। आज सोचनी है कि अब भोजपुरी में भी ब्लॉग्स बनावल जा। काहे कि हमरा गांव देहात और शहर के लोग भोजपुरी में भी सुनल चाहेला। तो हिंदी में भी हमारे एगो वीडियो जाई और भोजपुरी में भी एगो वीडियो जाई। तो रउआ सब सोचत हो खब जा कि हम टोपी पहन के जिउतिया माई के बधाई देनी ह, साल ओढ़ले रहनी ह, कोट पहनले रहनी ह। तो हम बता देतनी रउआ सबके कि हम बानी ये समय महाराष्ट्र के नासिक में। और नासिक के है जौन बा, नासिक ई पहाड़ी है और एजा बाटे बहुत ज़्यादा ठंड। ए समय भी कोहरा पड़ल बाटे और 1 महीना लगातार बारिश भइला और बारिश खुलला के बाद आज कोहरा पड़ल है। आज थोड़ा सा मौसम भइल ह तो कपड़ा धोआइल ह, मतलब कि फिचाइल ह। और अब मिलब भोजपुरी में इमोशनल ड्रामा, नया चुटकीला के साथ में, नया नया कथा कहानी के साथ में, प्लस हिंदी भी रही। तो चैनल के लाइक सब्सक्राइब फॉलो रउआ सब करी जा। अब कंटिन्यू रउआ सबके रील मिली, बहुत बेहतरीन मिली और बहुत मज़ा आई। है पीछे के लोकेशन देखी और ई बा महाराष्ट्र। आज मौसम बनल है तो सोचनी है कि रउआ सबके भोजपुरी में बता के समझाई, भोजपुरी में दिखाई। और हमके बुझाता कि हमार अंदाज रउआ लोगन के पसंद आई और बहुत अच्छा लगी। नमस्कार।